अर्तुरुल। नाजरीन, आज अर्तुरुल के बारे में आपको कुछ हकाइक बताएंगे और चंद सवालात का जवाब देंगे। बहुत से सवालात आपके जहन में होंगे, जैसे तुर्की अर्तुरुल जैसे ड्रामों से कितनी कमाई करता है और अरब ममालिक में अर्तुरुल ड्रामा क्यों बैन है। और सबसे अहम एक बात, इंटरनेट पर बहुत चल रही है कि 2023 में तुर्की का मुआहदा ख़त्म हो जाएगा। तो क्या तुर्की अपने इलाके जो खिलाफत उस्मानिया में तुर्की के पास थे वापस लेगा? 2023 में क्या होने जा रहा है? हम आपको हकाइक पर मबनी तज्ज़िया देंगे ताकि आप किसी पढ़ी लिखी महफिल में कोई गैर हकीकी बात करके अपनी इल्मी हैसियत कम ना करें। अर्तुरुल, अर्तुगरुल या अर्तुगुल, इनमें से कौन सा लफ्ज़ ठीक है? पहले हम आपको ये बताते हैं नाजरीन, लफ्ज़ अर्तुरुल एक तुर्की ज़बान का लफ्ज़ है जो दो अल्फाज का मजमुआ है, अर और तुरुल। अर का मतलब लड़ने वाला, सिपाही या जंगजू है, और तुरुल का मतलब उकाब, बाज या कोई जंगली परिंदा है। तो इसका मतलब आप लड़ने वाला अकाब समझ लें। अब अर्तुरुल को तुर्की लहजा में अर्तुरुल पढ़ते हैं, अरेबिक में इसे अर्तुगरुल पढ़ते हैं। अब आपकी मर्जी, आप इसे अर्तुरुल पढ़ते हैं, अर्तुगरुल या फिर अर्तुगुल। अब चलते हैं तुर्की ड्रामों की आमदन पर। नाजरीन, तुर्की की आमदन का एक बड़ा जरिया तुर्क ड्रामे हैं। पिछली सदी 90 की दहाई में तुर्की ने ड्रामे से एक्सपोर्ट करना शुरू किया और इस सदी के शुरू में ये ड्रामे तुर्की की आमदन का एक बड़ा जरिया बन गए। 2017 में तुर्की ने अपने ड्रामों से 350 मिलियन अमेरिकन डॉलर कमाए और यूं इस फील्ड में तुर्की अमेरिका के बाद दूसरे नंबर पर आ गया। एक अंदाजे के मुताबिक 2023 में तुर्की अपने ड्रामों से $1 बिलियन कमाएगा और आप जानते हैं पाकिस्तानी रुपयों में $1 तकरीबन 166 रुपए का है। अर्तुरुल ड्रामा देखने में पाकिस्तान बहुत आगे है। कुछ अरसा पहले तक पाकिस्तान में इसके मिलियन सब्सक्राइबर थे और 200 मिलियन से ज़्यादा व्यूज़। अब चलते हैं अरब ममालिक की तरफ। अरब ममालिक में भी तुर्की ड्रामे काफ़ी मकबूल रहे। वलीद बिन इब्राहिम की कंपनी MBC यानी मिडल ईस्ट ब्रॉडकास्टिंग कॉरपोरेशन तुर्की ड्रामों को ऑन एयर करती रही। 2018 में सियासी मुखालफत की वजह से MBC पीछे हट गई। फरवरी 2020 में मिस्र के दारुल ने अर्तुरुल ड्रामे के खिलाफ फतवा जारी किया। उनके मुताबिक तुर्की इस ड्रामा के जरिए अरब ममालिक में नौजवानों की ज़हन साजी करके अपना असर और सूख बढ़ाना चाहता है और तुर्की अपना कल्चर प्रमोट कर रहा है और तारीखी हकाइक गलत अंदाज में पेश कर रहा है। तुर्की अपने आप को मुसलमानों के लीडर के तौर पर पेश कर रहा है। वो तैयब उर्दगान के नजरियात के शदीद खिलाफ हैं। इस तरह ये ड्रामा मिस्र, सऊदी अरब और UAE में बैन है, मगर इसके बावजूद बहुत से लोग नेट पर इसे देखते हैं। अब हम चलते हैं तीसरे सवाल की तरफ, यानी 2023 में क्या होने जा रहा है। एक थ्योरी जो कि इंटरनेट पे काफ़ी मकबूल है कि 2023 में मुआहदे के 100 साल पूरे हो जाएंगे और तुर्की अपने इलाके वापस हासिल करेगा। इसमें कितनी हकीकत है, इसके लिए आप थोड़ा सा इसका पस मंज़र जानिए। अर्तुरुल के बेटे उस्मान ने खिलाफत उस्मानिया की बुनियाद रखी। इस खिलाफत में आहिस्ता आहिस्ता बहुत से इलाके शामिल हो गए और ये अपने वक़्त की एक सुपर पावर बन गई। 19वीं सदी में खिलाफत कमज़ोर पड़ना शुरू हो गई। सियासी और मुआशी मुहरकात ने इसे कमज़ोर कर दिया। 1908 में यंग तुर्क रेवोल्यूशन के नाम से एक तहरीक उठी
اس وقت کے خلیفہ عبد المجید دوم کے خلاف تھی۔ پہلی جنگ عظیم میں ترکی نے اتحادی قوتوں کے خلاف جرمن کا ساتھ دیا تھا۔ جنگ میں ترکی کو شکست ہوئی۔ عرب لوگوں نے ترکی کی خلافت کو دل سے قبول نہیں کیا تھا اور جنگ کے دوران بغاوت کی تھی۔ ایک برطانوی جاسوس لارنس، جو لارنس آف عربیہ کے نام سے مشہور تھا، اس نے عربوں کو ترکی کے خلاف اکسایا۔ لارنس آف عربیہ نے کس طرح اپنا مشن پورا کیا، اس کے لیے ہم علیحدہ ویڈیو میں آپ کو بتائیں گے۔ جنگ عظیم اول میں شکست کے بعد اتحادی فوجوں اور ترکی کے درمیان ایک معاہدہ ہوا جسے ٹریٹی آف سیپرو کہتے ہیں، جو کہ فرانس کا ایک شہر ہے۔ یہ معاہدہ 1920 میں ہوا۔ اس کے تحت ترکی کو بہت محدود کر دیا گیا، اس کی فوج کو بہت کم کر دیا گیا۔ ترکی کے بہت سے علاقے اس سے علیحدہ کر دیے گئے۔ ادھر مصطفیٰ کمال پاشا، جسے عطا ترک کے نام سے جانا جاتا ہے، اس نے اس کے خلاف ایک تحریک اٹھائی۔ مصطفیٰ کمال پاشا کو کچھ عسکری کامیابیاں حاصل ہوئیں، جس کے بعد اتحادی قوتوں نے ایک نیا معاہدہ کیا جسے ٹریٹی آف لوزان کہتے ہیں۔ لوزان سوئٹزرلینڈ کا ایک شہر ہے۔ اس معاہدہ کے تحت ترکی کو کچھ علاقے واپس مل گئے اور خلافت کرنے کا اعلان کر دیا گیا، اور اس طرح موجودہ ترکی سامنے آیا۔ ناظرین، یہ وہ معاہدہ ہے جو 1923 میں ہوا تھا اور 2023 میں اس کے 100 سال پورے ہو جائیں گے۔ تو کچھ لوگوں نے یہ بات شروع کر دی کہ 100 سال پورے ہونے پر یہ معاہدہ ختم ہو جائے گا اور ترکی اپنے علاقے واپس لے لے گا۔ اب سوال یہ ہے، کیا 100 سال بعد کوئی معاہدہ اپنی اہمیت کھو دیتا ہے؟ تو اس کا جواب ہے نہیں۔ جس طرح 100 سال گزرنے کے بعد آدمی سانپ نہیں بنتا، اسی طرح اگر معاہدہ کی شک میں یہ نہ لکھا ہو کہ یہ معاہدہ 100 سال بعد ختم ہو جائے گا، بلکہ وہ معاہدہ قائم رہتا ہے۔ لوزان کے معاہدہ میں ایسی کوئی شک نہیں۔ ناظرین، عرب ممالک ترکی کی خلافت کے خلاف ہے۔ ترکی کے اندر ایک بہت بڑا طبقہ خلافت کے خلاف ہے۔ ترکی ابھی اتنی بڑی پاور نہیں بنی کہ وہ طاقت کے زور پر اپنے فیصلے منوا سکے۔ طیب اردگان خلافت عثمانیہ کا حامی سمجھا جاتا ہے اور وہ اپنے اقدام سے یہ شو کرنے کی کوشش بھی کرتا ہے، مگر حالات و واقعات اب پہلے جیسے نہیں۔ نسلی، لسانی، مسلکی، سیاسی، انتظامی اور معاشی حالات خلافت عثمانیہ کے دوبارہ قائم ہونے کے خلاف ہیں، لہذا 2023 میں کچھ بھی نہیں ہونے جا رہا۔ آپ آرام سے چینل سبسکرائب کریں اور بیل دبائیں تاکہ ہم ارطغرل پر مزید جو معلوماتی اور حقیقت پر مبنی ویڈیوز بنائیں گے وہ آپ تک پہنچ سکے۔ شکریہ۔